हा, हा। हा, सांभळे। आतरी पब्लिक बेठी ती। हाव नी। लोक सामने नाय। हा। ये दोई भजने उठे ना, आधे लोक पत्ती गायब वेगे। हा। काई कारण? कारणच बसोच। तम बोले तो लोक जारेच का? हा। भेन एक बात कही ना, बलातो कोण दोई नेमका? हाव नी। म्हणून 3:45 वाजता देख्या परबत। बलावाळे 4 वाजता धुणू लागत। आबादर महाराज के लागो। हा। एक बात। एक बात के लागो। जना आयो जो एक। हा। वो एक दुसरे बात केन चले। हा, दोई तो तार लटा लारच लाग रे सो। लटाळो आहेच के रे। प्यारे भाईयो, हा। येन भजन कच। हा। आणि तमार इतिहास सोबत गाडचं ध्यान रेतो। हा बनी। आता अतरा दन चलायो तम एवढी। हा, खूप चलायो। हा, पण येन इठू कच। हा। इठू की झलक सबसे अलग। हा, हा। वाह। सबसे हटके जी। हा बनी। मस्त रो। हा। एक महाराज के लागो। हा। डबडा म डीजे लियातो के लागो। हा, आणि डबडा वजारे कर म डीजे लाया। डबडा बाद सामान म काय केलं होतं महाराज? नामदेव भियान केरतो, डीजे वाल्यान कोण लायर के लागो। आणि ई येंडो काय कसो ना? हा। डबडा होत जागाचं। मत वजा। घेतला वन काही चमकीची बम बम वजानी। हा, म्हणे। गोरमाटीर शान छो। हा। नंगारा काले ना डबडा होते, काय, काही काय डबडा बंजारा समाजाचा दाराचा। पेलो डबडा बंजारा समाजेम डबडा वाजो। हा। नंगारा तो सेवा भायला आज वरांग डबडा वाज मेलो। ई काले ती सेवा भायानंतर नंगारा आयो। हा। डबडा काही काळे तीच। हा म्हणे। काही काळे ती। तीजे माई, होळी माई, लेंग जत झनियो डबडा गोरमाटी वाया से डबडा लगाय। हा। ई गोरमाटी भुजांच। बराबर छे। अनु काय कच? हा। डीजे लियातो कच। हा म्हणे। काय नाचेवाळो डीजे चालतो कोणी आरो साळो, तेवढो तेवढो चाल रोज। का? हा। सडो हुओ दूध मिनी चाटेनी रे। अरे भसेवाळो कुतरा चाटेनी रे। दूध मिनी चाटेनी रे। भसेवाळो कुतरा चाटेनी रे। सडो हुओ दूध मिनी चाटेनी रे। भसेवाळो कुतरा चाटेनी रे। माईक नाही का? मला द्या ना, माझ्या पण हो ना, मला माईकच मग का दोन्ही तम? माईक दी, आवाज दी। का करायचं? आता रंग भरतो बघा। हा? गोरमाटीच, गोरमाटीच। हा। हा, एक दुसरं द्या। का करायचं? हा बा। सडो हो दूध मिनी चाटेनी रे। हा बा। भसेवाळो कुत्रा काटेनी रे। काटेनी रे। समाधी वात जमेनी हो। वा, वा, वा। हा। हाओ। तमेन भजन शिकाव म। वा। भजन केन कच को? भजन? केन कच? कहा? हा। सडो हुओ दूध मिनी चाटेनी रे। Hello, hello. हा, सडो हुओ दूध मिनी चाटेनी रे। हा, कर्नाटके भजन घे हम। हा। कर्नाटके माई। के भजन ना? चार महाराज होते हम। हा। तमेन वात के जाऊ। हा। एन दी महाराज लागत, तीन तीन जमेनी। हा, हा। कर्नाटक मध्ये सावित्रीबाई, भारतीबाई दी परती, म एक एक महाराज वरती, हम दो एन वरती। हा। 4 वाजेचा कार्यक्रम चालू। 4 वाजे। सत्य परिस्थिती। हा। 8 भजन चालू हुयो। हिदो, हिदो। 8 वाजेन। हा। भजन चालू वेगो। हा बा। 8 ती 9 वेगे, तसे कर पहाटे 3 वाजेन। हा। एक जाडोसो डोकरा काय किदो। हा बा। एक वो बेटो डोकरा वापस रेगो। हा। आवडी लकडी लिदो। लिदो, लिदो। हाते माई। हा। लकडी लिदो, धोतीर खो चढा लिदो आणि फरेन लगो। हा। कोण? डोकरा। डोकरा फरेन लगो। हा। एवढी नाव? हा। मार कळजो लपको करा। हा। एवढी नाव? तारो कळजो लपको करा। जन मोहन क्यों मग बापू? हा बा। एवढी नाही जी। हा। एवढी नाही जी, नेमका काय वाच मग? तू लोड मत ले बेटा कला। डोकरा को बेटा तू चालत कला। तारो कार्यक्रम तू चालत कला। मग तोन काय कोणी केळो? तोन काय कोणी केळो? 8 ती तो सुपरभातीर 4 वाजे कला, तमार चारी महाराजेर जोर देख रोज। काने आवडी लकडी कशे हिंडरोच कला? तमेन बलाय तो कोण साळो ओन ढूंढरोच कला। लोक बलायवाळे ढूंढत आजकाल। आहे ना मेलो? हा। बलाय कोणी धुनो? हिशेब चालू, महाराज आगाडी हांडी फोडेर हिशे घालो और बाद्याम पांड। मग काय केलं गो? नामदेव महाराज हांडीर विषय लायो। हा। मग केला गो हांडी फोडेर विषय आहे उत्पत्ती, हांडी फोडेर प्रथा कत्ती आई? अनुज हा। कोणी? तो बुडे ती लायर नी तो पांडे समजायर काही गरज र। हे। बराबर। हा। काहीतरी थोडा नातच मार करून तम बसरे तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला उलांग करून दाखवतो तुम्हाला तो। नातो तांडेर बाहेर रखाडो, आता तुम्ही लोक नाते सरू कोण बला तमार नातो धुंडे। और नंतर कोण देवचंद महाराज उठो। हा। वो विषय लय हांडी रो, बरोबर? ई प्रथा कत्ती आई। हा। महाराज उठो, वो बी कोण लिदो? कोण लिदो? छोड दो ना अधुरो विषय। महाराज एक बात केला गो। हा। आणि अब और एक पॉइंट देन जायचं। एक एक पॉइंट तोडते जावा नी। हा। कोणसो केला गो महाराज? हा। एक केला गो, छोराच केला गो, जेर मोत धरती कोनी ही। हा। कुण याडीच कुण बापच। हा। शेन सांभळे? शेन सांभळे। कुण याडीच कुण बापच मोत धरती कोनी। हा। कुण जगह बी ये रांगर भजन केन जायचं। हा। हवर पॉइंट तोडताना जांगर विषय जायचं। जायचं। लोक काय चुत्या छेनी। हा। लोक काय पागल छेनी। छेनी, छेनी। मस्त रो। मस्त रेन जाओ। दीदी कप चाय पी रे। हा। दीदी कप पी। बराबर। बचोनी तर महाराज। हा, हा। आत्रा दन झोडली दे। हा। आत्रा दन झोडली दे। हा। एवढी 20-20 बोलत कच चले गो, दुसरे कच चले गो। चले गो टांडेर भारो। हा, अच्छा, अच्छा, अच्छा। हा, देवीचंद महाराज, वा, वा, मस्त बोलो। हा, बघा, जोईर पॉइंट काय ध्यान कोनी रे? हा। हाय न कोनी? हा। पॉइंट छाती ठोकलो, वन का छाती ठोकलो। हा। येस नाही तो कोई कच? हा, ना तो कोई। सडो दूध मिनी चाले रे। हा, सडो। आज एक आवाज तर देवीचंद महाराज केला गो। हा। हम जर मुकाबला किदे केला गो, हा। तो हमेन फोन घणी आवच। हा। छाती ठोकून मुकाबला करूच, मग कोणशी गोर सेनाला बाई कोई कोई माई करायला लिहा म्हणून केन चमकुनी। हा। मग चमकोई कोनी। का चमक्योरो? का चमकोनी? हा। एर कारण महाराज। हा। पॉइंट ती बोलो तो कोईच काही केनी महाराज। कोई काही केनी। का? हा। Point two point बोलो, फक्त केनी समज जाय नी। बराबर छे। मग केन महाराज हलकट बोलाव भजनात छेनी देशे माई। हा। अतरा बोलूचू मग। मग कमी, हा। मग लबाडी कोनी, याडी भेने बेटी कला मग कसं भेटूचू। हा बा। हा, एक गत कशी वेगी? हा। साप काय किदो? हा। केनी काटेन लग जावा। केनी काटव। साप। हा। जन महादेव रिसाई। हा। साप कला केनी खनकायन लग गेला। हा म्हणे। महादेव काय किदो? हा। और पूर्व विष पकडो विषन पूर्वज काढ लिदो। हा। आवडा को थोडा काय करो, साप केमी फेकेन लगो। हा। जन साप को महादेवेन, हा। बाबू, हा। काय धंदा आहे का लागो? हा म्हणे। मार किंमतच छेनी का लागो। मन कोई वठान फेकरेच का लागो। जीवर तीन पटकच का लागो। हा। जन महादेवन दर्शक विष दिनो। हा। दर्शक दिनो। दर्शक। आंगड से काढ लितो। हा। आणि मन काय केला देख? हा। तोन देरो छू, हा। पण सोगन छ का लागो। बराबर। पण आंगेन जर तार कोईतरी पुचडी पग दिये जन डोस करेस का लागो। हा। पुचडी पग दिये जना। जना डोस करेस। जेता वन मुंडो हात लगायचे का लागो। हा, हा। मार पुचडी पग दिये वर उगले पण माय धुनी। आहे धुनी। तार पुचडी, तार पुचडी लाख, समी सासू लागे। वरदान वरच म्हण। हा बा, तार मार पुचडी पग देन जनी मन झट्या भजन्या पागल है एकदम। हा कशाला बा। मारणार लागले जो? तार पुचडी तो कोण मारे, पण पुचडी नादी लागे। हा, कोई कच मारलं टाकच, काय कच, काय तुम्हाला काय प्रॉब्लेम छे माई? हा। असो, हा। लेवा देवा जी करता है मेरे भाइयों। हा। ये भजन्याबद्दल हमार दौलत केशव चौहान, काही चितगिरी, चितगिरी नी, एनु समज 51 रुपया आशीर्वाद, धनात शावर आशीर्वाद, सती सामंतार आशीर्वाद। हा। अब महाराजार उत्तर देऊन जायचं। अरे वा। Point two point भजन करायचं। आओ। महाराजार केला गो एक छोरा असोच केला गो की हे देशात कधी येऊन हे धरती बाळे कोनी। हा, हा। कोण छ याडी? हा बा। आणि कोण छ बाप? हा। आणि भजनेम देखेन जायचं, भजनेम देखेन। का करते बरे भैया? अरे। एकच भजन सांभळा अबे उत्तर देता पण मार मार विषय समजावतो आजी। हा। तुटी चाय, हा। द्वितीय प्रश्न करना के। हा। आजी महाराज एक वात केला गो। काय? पण हातेर वाजा कोणसो वाजच? हा। काही पुचर जवळ पुचलाच। पुचला। जे पुचर देखो। हा। कोणसो वाजच, वाजार नाम काही केस केन जाऊ जाते मग। हा। खरं ना? हा। अब महाराज उत्तर दो छोरा कोणसो? गाला माथे बली दिए, गाला बला गो, गाला। माथे बली दिए, गाला बला गो। रच चाल। हा बा। घोडेर। रच चाल। घोडेर रच चाल। हा। मनक्यार चालणो। हा बा। अन हाल्यार रच बोंगाणो। बोंगाणो। हाल्या छुटो काई? ना गाडी कळ, न रोड कळ, न काटा भाटा कळ। से पुटेम काटा चढाले न घर चलान फुटा फुटा भोवत पंग थर थर जीव लुजू करत। हाल्या जागल मत बोंगाळो खाली ही शेलेन चाल। घोडेर रच चाल, मनक्यार रच चालणो। हाल्यार रच बोंगाळणो। हाल्यार रच बोंगाळणो। हा। हा, बोंगाळेन जमेनी। जमेनी, जमेनी। घडी गया तो घडी उडी मारेन जमेनी। हा, हा। Line to line. Line to line. मग केत नो, हा। ये देशेम ये भागेम चला ना किंवा आज मार सोबत गाठचं मस्त रो। हा। हा। आप तमेन केदारो। हा। विषय कुणसो छ? हा। गाला माथे प लिदी गाला पडगो, जे घडेर छेनी जको वात घडगी। वा। कुणसो वात घडगी? कुणास रे? कुंती जे छोरी छ महाराज। हा। अन कुंती बाई कंती एक वात घडगी। घडी, घडी। हा। हा। आणि ओर कुवाळपणेम एक छोरा ह्यो, महाराज उत्तर देरो, ध्यान दो। हा। महाराज उत्तर देरो छु। हा बा। ओर कंती कुवाळपणेम एक छोरा ह्यो, ओ छोरा नाम कर्ण। हा। आणि छोरा होयो, हा। आणि जे वात घडे जे कुवाळपणेम वात घडगी। घडी। पश्चाताप वेरो, पश्चाताप। वेरो। गाला माथे प लिदी, गाला माथे प लिदी, गाला करताय श्रीकांत रामराव राठोड एना सामुती 11 रुपयार आशीर्वाद। हा। आणि देवकाबाई रामराव राठोड एना सामुती 11 रुपयार आशीर्वाद, देनाथ सेवाभायार आशीर्वाद, सती समाजार आशीर्वाद। वो छोरी ना याडी कोण आणि बाप कोण? बाप चोरो। हाव। जे सूर्यदेव कही जावच। हा। आणि छोरी जे कही जावच महाराज। हाव रे। हा, जे कुंती छ, ओन एक छोरा ह्यो। महाराजेर उत्तर छे, हा, जे कियो जको। आणि उत्तर का? छोरा वेगो तेने तेन मोटो वेगो, काही दन वेगे। वेगे, वेगे। याडीन ओर बोलणो छेचा। हा, हा। याडी काई छे जको मालम छेनी। छेनी, छेनी। मालम कोनी वेतो। हा। पण अंत समय पे रे भाइयो, एक भगवानेन मालम रे, कृष्ण भगवानेन, हा। की एक असो काटा खतरनाक छ, हा। की एक खारी पाची पाने वकडन फेकेर ताकद एरे माई छ कलागो। हा। भजन आपणे सामू करणो। करणो। एक समय असो चालू आहे रे भाइयो, हा। जे टाइमेन पाच गाम 101 एकड़ीती छ, हा। आणि पाच एकड़ीती छ। हा। 101 एकड़ीती छ। आणि पाच एकड़ीती छ। हा। आणि पाची करता फक्त भगवान, धर्मे करता भगवान कियो, हा। की तमे सारी काही राज्य तमारो छ कलागो, पाची करता पाच दो कलागो, काहीतरी गाम दो। हा। कोनी मानो? कोनी मानो। कोनी मानो? हा, हा। हात जोडो भगवान। हा। हात जोडो। काही नायक कोनी गोतो? हा। काही पटल्या कोनी गोतो? कोनी। काही कारभारी कोनी गोतो? कोनी। तिन्ही तारे मालक, हात जोडो भगवान बेटा। हा। अरे काहीतरी बाई रंडकी वे जाय कला, काहीतरी बाई कुकू पुसा जाय रे। हा। लोहीर खरा चाल जाय रे। हा। काहीतरी छत्तर अनाथ वे जाय कलागो। हा। पाच गाम दे the. They the, they. ए, सुईर टोके जमीन नाडी ओतरी कोनी दो कलागो। वा। कोनी दिनो। कोनी दिनो। कोनी दिनो। हा। आणि न देनंतर ओन केलागो, हा। चाल कला मन होत नाही छोड्या। हा। आणि जाटेन भगवान केरो छो ना। हा। कर्ण, हा। एक वात तोन पेल म केरो छू कलागो। हा। तार याडी जे के याद करावते पाच भाई जे मारे गाठ बांधे रोजी, हा। ये तारी पाची बी तार भाईच कलागो। हा। ओडी पार्टी छोडन एवढी आजो। हा। कोनी आयो? कोनी आयो? कोनी कही वात? हा। आणि धीरे धीरे दन चले गे, हा। दन बितन जा रे, बितन जा रे। अब कहा की धरती कधी बाळच कोनी, हा रे। पच बाळे कत? कत? काय वात ही? हा। धीरे धीरे जा रे, तम दोई भजन्या। हा। जतरा काय मन खुंदेरी ही। वतरा खुंदो। वतरा खुंदो तम मन। जन तारो दिल नरम होत। जन तोन भजन कळत। मग खोटो कोनी केरो? तम लपको मत येन खुंदेरो। जतरा तमेन मन खुंदताय। वतरा खुंदो। वतरा खुंदो। नजरेटा तो एक भजन बोलो, एक तांडेर भार ले जान नरमो करन। ए, अरे कोनी। आजी कोई आजी कधी बनन लिया। हा। मन खुंदे बिना भजन जमेनी। हा। हा। बराबर। मन कसं को वाटच? हा। मग कड बांध बिना मार युट्यूब देखो तम, कड बांध बिना भजन करू नी मग। पण मन आज आवसो आवसो ढिलो वाटरो। हा, आणि आज बाई छेनी मनक्या। ए, बाईर काई चीज आवे? हा। एक देखचं पण ओमाई बी वसो खुंदो बा। हा। टस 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 धक धक आणि खुंदते चालव नी। हा। टस मारते चालव नी। हा। बरोबर। का? एक मुद्दो रेगोच। हा। मी घड्यार विषय रेगो तो भाईला रेगो जाजी। हा। ई विषय तम लाया कोनी। हा। घड्या फोडेर विषय कहा? घड्या फोडचच का? हा। पाणी हेट रेर काई कारण साबित घड्या ले जारी होती। ई मेन मुद्दो तम केचन हो मुद्दो केरो छू। हा। एक लाई जाय। दुसरी बात, हा। आई महाराज उत्तर देरो छू, हा। आणि एक सुंदर विषय केजो आता महाराज कला विषय वगैरे काहीतरी मांडो करतानी। हा। पण धीरे धीरे दन चले गे, हा। युद्ध समारंभ वेगो। हा। आणि युद्ध टाइमेन प्यारे भाईयो, आज समय आवे प्यारे भाईयो, काई केलो, हा। याडी छ र। हा। जे याडी पेटे माई, जे याडी बेटा करता याडी कनाई बोली कोनी। हा। आणि शेवटी बेटा करता जायचं की याडी आणि बेटा नातो जर संडास कसं होतं, हा। भजनेम केन जायचं। हा। कहा, मुरली भाऊ, हा। लोक खासच ज्ञानी जेवढी। मान्या म्हणून आपण। हा? खरोच मान्या। मान्या। हा। तमारा अतरा भजन हमार साम कोई सामळे नी। सामळे नी। का? अतरा थंडी। बापू मोर आवे दण तो दीदी रग ओढले सोवाळ रहो। हमारे बरे महाराज ने जगन्नाथ में योगा घाटन मान नाम महाराज के नी बुलाए हमार साम, तम साक्षी देखो। हा। हमार साम 50 लोक दांग दिखा नी महाराज। दिखा नी। लबाडी कोनी करो, कोई सामळे नी। कोई सामळे। भजन सामळे नी हमार साम, काई वाचन काई नी, कोई कोड़े पंडित ले आओ। हा। पण तमारे ज्ञानी लोक, तमारा अतरा याडी भेना बेटी में जोक छे नी। हा। तरी भी, हा। हमारे असा समय आयो, हा। आणि धीरे धीरे जारो छ, हा। आणि याडीन बात कर की आप बेटा रासो यावत करता याडी चालन जारी, याडी चालन। वेळ आई मारी बलवान। वेळ आई रे। हा, वेळ आई भारी चालन, भारी बलवान। हा। इतेर समय आवगो। हाव। एवढी ती पाच छ। आणि एवढी ते कर्ण याडी करता, याडीवर करता झोरीत महाराज। हाव। बोलेर कारण काई? महाराज उत्तर देर छ। हाव। हा। आणि एर नंतर तम तोयन असो झुडो छो मन। हाव। तमेन चॅलेंज देन केरो छू मन। हाव नी। लोक तो चमकते मग चमको नी। हाव। तमेन जत्रा भांडते जत्रा भांडो मन। हाव। जन मन पचवटून मन झटको कळत दर्शक। हाव। मने बोलता होता। हा। तम वऱ्यापर्यंत आपण मन जरा सदरे नी आदरा। हा, हा। हा, तम जरा कचकच होतो नी मन। कुंदा नी हो। टाइम तो है नी। टाइम की है? 12, 11:15 टाइम की। लोक पागल तो क्षेत्र जाने वाले। बराबर, ये क्या राम खून द्यावा तो। लोकून देन आयचा आपण। हा। देन आयचा काहीतरी। बराबर। पचवटे में ना, हा। अरे, हेलो, भाई। हा। ए, याडी जारी बेटा केने। हात जोडी बदन रे। याडी चलेगी, सवार युद्ध हेवाळो छ। हा। लढाई हेवाळो छ, एक बेटा मरेवाळो छ। हा। याडी चलेगी, बेटा पूजा कररो छ। हा। कनिशिक चलेगी, हा। आंखी माई आंसू छ। वा, वा। दोयरा दोयरा आंसू छ याडी रे। हा। आणि जाता बेटा, पेलो शब्द बेटा याडी काढी। हा। आणि याडीन आनंद वेगो। वेगो, वेगो। ये कर्णेन आनंद वेगो, हा। कर्ण पूजा कररो तो। हा। आनंद वेगो, देख बेटा या, हा। कोणची कला गो? हा। बेटा, तार याडी छू कला। हो। तार याडी छू। पेल बात हाई अर्जुन के दिन तो। हा। पण बेटा विचारो कोणची कला, तार याडी छू कला, काई चावच। हा, कर्ण। बेटा एक वचन द। हा। बेटा वचन देत नो। हा। काई वचन दू कला गो। हा, म्हणे। देख, हा। एकच काम कर कला गो। हा। मार पाच बेटा कला लढाई हेवाच कला गो। हा। फक्त मन एक वचन द कला गो। हा। मार पाची बेटा मन जीवते चावच। आहे। काई केला? पाची जीवते चाय। वचन देना को, हा। याडी खुश वेगी। हा। बेटा, अब तू लढाई करेस नी, मार अर्जुनेन मारेस नी, लढाई करेवाळो कला गो। हा। अन मारेवाळो कला गो। कहा, तार चार बेटा हात लगाव नी म। हा बा। अर्जुनेन जर कधी मार नाक्यो तो मन पकडन पाच रे या, आणि म मर जाय तो अर्जुन पकडन पाच रे, हाई तारो सवाल रे कला गो। हा। वो बेटा युद्धे माई प्यारे भाईयो मरेर नंतर, हा। जे महाराज केला गो हेट बाळे कोनी, कृष्ण भगवान हातळी बाळ महाराज। हे असो एक बेटा छ, महाराजना कियो जे काही याडी कोण, बाप कोण आणि कत बाळे भा। हा। आणि नामदेव महाराज पॉइंट र, ओ कृष्ण भगवान, ओनु घणो इतिहास उंडो छ। हा। पण फक्त पॉइंट एम जारो छून फक्त हातरी बांध आणि, हा। अतरा सुंदर तो संभाषण घणो भारी शेवट रे पडे। हा। येनाजी 2 तास लागत छ। हा। वो संभाषण खूप सुंदर छ। हा। वो टाइम हातरी लिदो, हा। आणि कृष्ण भगवान स्वतः कर्णेन हाते बाळोच महाराज। वा, वा। ई पेलो पॉइंट आणि काहीतरी तोडतानी आंग समाजेन केन जावा। हा। काहीतरी केन जावा म्हणजे लोकून कळच। हा। नाही तो हाई आपण कोणी ई हानी जमेनी। हा, हा। हा। करता मेरे भाइयो, हा। आप देखो विषय केरो छू। हा। आप देखो एक घड्याळ विषय में ना, कोईतरी तम भी कहते जाओ, नहीं तो काई बोले के जमेनी हो। हा, बोलिए। अब तमार पॉइंट तोड़ना को, हा। उत्तर तमारा आओगो, हा, बरोबर? हा। अब उत्तर आप प्रश्न तो करूच नी मग। हा। पण आप, तम करण्या करता करे पडे यारीस। हा, बोलिए। मग छाती ठोकून कोचो मदर के तो उत्तर आये भी नी, सपडाये नी हो। हा, हा। आप करन देखो दर्शको। जमत काय देखावा? हा। नेनी दुकानचं, मोठी दुकानचं। हा, हा, करता मी 15 मिनिटं माहिती करून देखो छू। हा। करता नी? हा। काई मारी लगायो रे बारीचा फुलेरा। हा। आजी केरो तम फक्त नेक्स्ट टाइम असो जेंडे भजन बोलेरो, मन आतरी रीस आणो वसो भजन बोलो तम। हा। उठता नी, हा, म तमेन मुद्दाम केरो छू। हा। म तमेन खोंदरो छू, तम मन खोंदरे कोनी, हा नी, हा। हा। तम असो बोलो छो मन, हा, कि मार नी हे जाणो। हा। अब माळी बाग लगायो बगीचा फुलेरो। हा। पछा माळी बाग लगायच। हा। अब ध्यान देन सांभळो। तमारो उत्तर केद नो छू। हा। घडियार विषय दोई माईती कोई भी को, कत्ती आन कुकर आयो तो को। हा। वेज पाडेर कारण काई? हा। ओन फोडेर कारण काई? हा। काई कारण बा? हावनी। तमेन ना आवतो तमार दोईर सवारी म तो म केन जाऊं। हा। हमेन केर सवेज। हा, म केशे केन जाऊं, मार काई सांभळो तम। हा। पछ, हा। काई माळी लगायो रे बा। हा। काई माळी लगायो रे बा, बगीचा फुलेरो। बरे भाईयो, गत कशी जावत मुरली भाऊ? हावनी। हम न कळो तो घोळ वे जावत। घोळ। न कळो तो घोळ वे जावत। हा। न कळो तो। घोळ। महाराज तो इंग्लिश खपकार नामदेव महाराज। बापू, म्हणजे अभ्यासी छू। तू इंग्लिश बोले बोलास का? कच्चो? एमए कर मेलो छू। इंग्लिश भजन ज्यादा? एमए, एमकॉम कर मेलो। अरे बाप रे। हा। इंग्लिश म्हणजे म तो विचारच होतो बा। हा। इंग्लिश म्हणजे, अब इंग्लिश म कमेन तो म इंग्लिश बोलतो आवाज काय उत्तर? हा, तार इंग्लिश आहे नी। तार इंग्लिश घणा आडो इंग्लिश तारो। म इंग्लिश कुतो उत्तर आवाज काय बा? हा, आहे नी। हा? तार इंग्लिश शाळा भारी नी। हा, India, my country, all English, my brother, she शाळा, करंट, या, my Indian, China, काई क्यों कमेन? तोनच मालम। इंग्लिश सही। हमेनच कोनी कळतो, ओन काई कळतो? का केच? का जे केच, आजो, जे जे ध्यान काई चीजा। पछ, हा। आउट हाटेरो जे वावर छ, हा। एमाय बगीचा बाग लगायो छ। हा। सुंदर बाग लगायो, हा। एमाय मेन फूल लगायो छ। हा। अन फूल कतरा जो के जवाब। हा। वर पर घोळ घालेर जेई, हा, हा। वर जार पर जायो, हा। दुसरी फेरी काई कधी उठो म। हा। हा, तमारो बस काई खरोची महाराज, मी, हा। सोयती करू तुम्ही। बराबर। हा। दुसरी भेट म्हणून बी 12 वाज झाला। का केरो छू? म भाटेन को काई? हा, हा। मन गोपन, आपण देवचंद महाराजन काई को काई? कोनी। ये महाराजन काई को काई? हा, हा। काईच कोनी क्यो। कोनी। शब्द ही बोलो कोनी। हा, कोनी। विषय टू विषय बोल रो छू। हा। का की पब्लिक लागच करता नी। हा, नाही। तमारे एक उत्तर म दिनो, अब म केरो छू सात फूल बणायो। हा। आणि रंगे रंगे बणायो। बणायो। हा। अब बघा आध्यात्मिक आवाज महाराज म्हणून ना। हा। अब दर्शक देखा कस काय आवाज को। देखा नी। काई माळी लगायो रे बा। वाह भाई, वाह भाई, वाह। हा, येन म कोनी केरो है ना, म कोनी को। एने डोकरी गिदेम कीस। वाह। एन डोकरी एक गिदेम की। गिदेम कीस। हा। अब देखो गीत काई केरो देखो। काई? डोकरी गिदेम कीस, हा। अन गिदेर वाते, सासरे मायरन गिदेर वाते बेस गए देखा। हा। हा। हमार साम गीत काई बोला। हा। आणि डोकरी गिदेम काई की महाराज? काई? रंग रंगेरी कोथळीये। आवाना वाना रे फूल। रंग रंगेरी कोथळीये। आवाना वाना रे फूल। रंग रंगेरी कोथळीये। आवाना वाना रे फूल। रंग रंगेरी कोथळीये। रंगे रंगेरी कोथळी वाना वाना रो फूल। फूल, वा। आप देखो एम कसो बनाया देखो। हा। येर वात केरो छू। हा, वा। म कनाई भजन बोलो महाराज। हा। आवडा छोरान कळ। कळ जाव। तो भजन बोलू छू। हा, वनी। हा। मोठे मनक्यान तो कळच। हा, वा। डोडोरान तो कळच। हा, वनी। आवडा छोरान वात कळणो तो वनकच भजन। हा। सरळ, सरळ। हा, वा। मग केत मग काई घणो वाचो कोनी, पढो कोनी, काही कोनी, तीन साडे बोल रो छू। हा। मग काई घणो भजन कितना आहे नी। आहे नी, आहे। अब रंगे रंगेरी कोथळी वाना वाना फूल। हा। अब देखिए फूल कसे बसारो। कसे? कसे? रंगे रंगेरी कोथळी। वा भाई, वा भाई, वा। सात फूल बनायचे माई। वा। हानु 14 छ। पण सातेती सुरुवात करा। करा, करा। हानु 14 भेन। हा, वा। पण सातेती सुरुवात करो। हा, वा। सात फूल बनायचे, पण साती फूल बनायचा, सातेर जाग अलग अलग भू छ, अलग अलग जमीन छ। हा। हा। बराबर। जसो आई नांदेडेमा आवच तमारो, हा। मार नाशिकेमा आवच। हा। ओंदुर हिपनळी आवच, हा। ओंदुर पुसद आवच। हा, वा। पेलो फूल कोणसे जमीन धरती पर याच, हा। दुसरो फूल कोणसे धरती पर याच, हा। एक एक फुलेर मांडणी करते जावा। हा। काई बरं माऊली? म्हणजे ले जाणो आहे नी। हा। एक एक म्हणजे केनी केनो आहे नी। हा। म केन मग साक्षी मात्रा विद्वान छे जा। हा। पण तरी के जावा। हा। रंग रंगेरी कोथळी। एरगत पुष्पा। हा। पुष्पा राजा आपण झुकेगा नहीं साला, ई डायलॉग आहे। हा, एकला। झुकेगा नहीं साला कचे ना। हा, म्हणे। पुष्पाजी। हा। बंजारा समायरो। हा। N chocolate hero कसलो? हा। Chocolate hero. गोरमाटी मार चॉकलेट हिरो कचे? हा भाई, गोल्डन चॉकलेट। हा। कारण मस्त रो। हा। का केरचा? हा। अब पेलो फुल छ, हा। जेर नाम मूलाधार। हा। पण कोणत्या धरतीच भा? हा। ओन देव लागे। हा। ओन देवी लागी। हा। देव कही जाव जेन गणपती। हा। हानु केरेच। हा। और देवी कोणस? हा। आणि शक्ती कोणस? हा। बद्दी वातच। बराबर। तर मग ओंदुरी जणी कियो। हा। वो छी वे ना? हा, हा। हा। ओंदुरी जणी वगैरे दुसरी छेचा। हा। उच कुणस ब्रह्म छ, हा। और सरस्वती, हा। विष्णु वगैरे काही लक्ष्मी, हानु काही कियो हाव छेनी। हा, हा। आजी केरोचू। हा। हा, वो छेनी। हा। वो तर शंकिनी कुणस। हा। कुणस ई छ। आणि कुणस देवी जो एक एक फुल केन जायचं। हा। रंग रंगेरी कोथळी। वा भाई वा, भाई वा। मेरे को प्यारे भाइयों, अभी चलिए मस्त। कहा, पहले सात।